अनुरोधक दृष्टिबिन्दु कृष्ण थापा। दुवै आँखाको नानी गुमेको हुँदा यो संसार नै अन्धकार भएको छ। उपचारको निमित्त हजुरहरूको सानो सहयोगले मलाई जीवन जिउन थप सबैजनाले मास्क प्रयोग गरिदिनु होला। जनताको रुपाई जात्रा यो चाहिँ। आज चाहिँ यो धनुषाको रोपाइँ जात्रा। बुहारी, त्यो धूप भित्र राख्नु त। स्यानिटाइजर खोइ? भाः भुइ, मू भाः भुइ व अशोक स्तूपत थ्व प्यंगः कयाः।